टंकी में जिया तो भैया ढोलक के टाकी में सावरिया सावरिया रे सावरिया दुनिया में हमनी गाइड बनी जा तो एक और कुछ नियम कानून बा। आज जो ना हमनी के उत्सव में उपस्थित बनी जा कृष्ण भगवान के जन्म भइल बा ओकरी बाद खुशी मनता छठिहार होता मैं तरह तरह के कलाकार लोग के बुला के मान सम्मान मिलता ओही श्रेणी में हमनियों के आइल बनी जाए बबुआ तो जौना उत्सव में रह जाला जौना देश में रह जाला वो देश के नरेश के आदेश के पालन करते हुए यह कार्यक्रम के शुरुआत कइल जाए। बैठल पे मछड़ो काटते सब खाएंगे और अभी बड़ी सुंदर नृत्यांगना हमन के बीच में बागी बलिया से चल गए बनी मिस पायल जी उर्फ में सानिया जी इनको के लहे लहे तहे तहे दिल से स्वागत बा। कबले जो लहे प्रसंग के भाव चलता तबले तो ज्यादा कुछ ना कहो एगो छोटी छोटी भजन आ ओकर बाद गजन लय लदारी में लागल जाई। दुखवा से केहू बाचल नहीं खे